दो चीज है इसमें जिसकी वजह से हम इसने यूनिक कह रहे थे। आपका बालक आप खातर लखी कोनी अर म्हारा खातर लखी है, म्हारी गुड़िया म्हारा खातर लखी है बहुत, और इसमें कुछ यूनिक है। शरीर के सारे अंगां आला जो अल्ट्रासाउंड होया था, इस एक्सरे में उन्हें आज इसे चीज का करवाया था और यो इस करके करवाया था। हाँ जी, राम राम जी सारयां ने। और वीडियो देखण तो आप आए गए हो और मन्नै उम्मीद है वीडियो देख के आपने मजा भी आया होगा। पर उससे पहला आपने वीडियो के नीचे एक सब्सक्राइब का बटन दिख रहा होगा, उस पे अपना प्यारा सा क्लिक करके अपने चैनल ने सब्सक्राइब कर लो और साथ में यो घंटी का बटन भी दबा दियो, ताकि आगे आने वाली सारी वीडियोज की अपडेट आपने सबसे पहला मिलती रहे और आपका और हमारा साथ आगे नुए बण्या रहे। हाँ जी, राम राम सारयां, स्वागत है आप सबका अपने एक और नए व्लॉग में। और अपनी सारी पार्टी बैठी है, रिंकू बैठी है, गुदलू मुदलू बैठे, माँ और मंत्री। और जुकर मन्नै सवेरे आप तै कहा था व्लॉग में कि आज आप तै अपना रिंकू लाइफस्टाइल पर बता देंगे कि जो हम बात कर रहे थे कि किस तरह अपना जो डुडलू मुडलू है वो यूनिक है, इसने हम स्पेशल क्यों कहवां थे, यूनिक क्यों कहवां थे और क्यों कह रहे थे हम कि म्हारा खातर या बहुत लकी है, के चीज़ें थी। आपके कई सारे कमेंट आने लग रहे हैं, या भी कहो हो कि आपने फेस तो दिखा दिया, आप कह रहे थे जिस दिन फेस दिखावांगे उस दिन बतावांगे के है इसमें, के है इसा, के है, के है, के है, के है। तो आज इब या दिन में सो ली, सारी रात नू हमने नचावेगी। एक तो या चीज है इसमें सबसे यूनिक, हालांकि या सारे बालकां में होंदी होगी। तो वा चीज मैं शुरू करूं, पर उससे पहला कुछ और बात मन्नै आप तै करनी है, वा मैं करूंगा। तो वा चीज आप तै शेयर करां, उससे पहला तो मैं उस टॉपिक पै आऊंगा जिस दिन हमने नू बताया था नहीं वो उस वीडियो में कि म्हारी गुड़िया म्हारा खातर लकी है बहुत और इसमें कुछ यूनिक है जो इसने स्पेशल बनावा है म्हारा खातर। तो एक तो इतने सारे कमेंट आ रहे कि या स्पेशल चाइल्ड किस तरह है, इसमें कोई कमी है कि जिसमें कोई कमी हो उसने स्पेशल चाइल्ड कही करे। नेगेटिव वे में ज्यादा कमेंट आ रहे थे उस दिन इस वीडियो पे भाई, थारा बालक, सब सारे बालक स्पेशल होवे है, ये है, वो है। तो म्हारा स्पेशल कहने का मतलब ये था, स्पेशल का मतलब नू कोनी होंदा भाई जिसमें कोई कमी है, किसी का हाथ कोनी है, कोनी पैर कोनी, तो वो ही स्पेशल है। स्पेशल का मतलब खास बालक। हालांकि हर बालक हर माँ बाप खातर खास होई करे, हर माँ बाप खातर अपनी औलाद लकी होई करे। और पहला हो बालक चाहे फिर तीसरा हो चाहे चौथा हो, यूनिक हर एक बच्चा माँ बाप ने तो सारी अपनी औलाद जो है प्यारी लगी करे। और उस दिन क्या हुआ वीडियो में, हमने सिर्फ एक बार वा वीडियो आप बेशक से जाके देख सको हो, हमने कड़ियां भी उसमें नू कोनी कह रखा कि आपका बालक आप खातर लकी कोनी अर म्हारा खातर लकी है। दुनिया में म्हारा ही बालक बस लकी, हमने एक बार या भी चीज हमने एक बार भी कोनी कही। हमने के कहा कि हम इसने लकी इस करके कह रहे हैं क्योंकि जो चीज है वो हमने पहली बार देखी है। और मतलब कुछ ही बालक हुए हैं, मतलब कुछ नहीं, कई हजारां में बालक होए कराए हैं कुछ, मतलब डॉक्टरां ने भी बताई थी भाई कई हजारां में तो एक बालक ही होए कराए जो नू रोए कराए। तो हमने कड़ियां भी नू नहीं कहा था कि भाई किसी बालक के बारे में हम माड़ा बोलना या फिर कुछ भी, हालांकि बालक के बारे में कोई भी नहीं माड़ा बोलता, बालक तो सबने प्यारे होए करें, आपका हो, म्हारा हो, किसी का भी हो, है ना। और एक बस चीज या है कि अगर हम थारे तै कुछ शेयर कर रहे हैं तो वो हम आपके बारे में तो बोल नहीं रहे, हम म्हारी तो जिंदगी आप तै दिखावां हां, है ना, म्हारी ही जिंदगी हम दिखावां हां, म्हारी ही जिंदगी के बारे में म्हारे के विचार हैं वे हम आप तै दिखावां हां। तो उसमें म्हारा कोई भी मकसद ऐसा नहीं था कि हम आपका बालक के बारे में बोल रहे हैं, क्योंकि बहुत से कमेंट उस दिन ये आ रहे थे कि थारी गुड़िया में ऐसा के है, थारी छोरी में ऐसा के है। अपना बोलण तै पहला सोच ले करो थोड़ा सा। हर बालक खातर, हर माँ बाप खातर हर बालक लकी होए करे अपना। तो या चीज हमने भी बेरा है, तो हम भी म्हारा ही बालक की बात कर रहे थे कि म्हारा बालक म्हारा खातर लकी है। हमने एक जगह भी नू तो बोल्या ही कोनी भाई थारा बालक तो लकी कोनी और म्हारा बालक लकी है। बस या चीज बोली थी कि मतलब स्पेशल है, दुनिया में कुछ ही बालक इसे आ गए जिनके मतलब या चीज म्हारा बच्चा में हम लकी हाँ कि म्हारे इसा बच्चा पैदा है, मतलब जो दुनिया में कुछ ही बच्चा में इसी चीज हुआ है। तो बस यही लाइन हमने बोली थी। और या तो अगर आपका बच्चा घरां भी कोई यूनिक बच्चा, मतलब जिस टाइप का म्हारा बतावांगे आपने नू हो रहा है, तो आप भी यही चीज कहोगे भाई दुनिया में मतलब कुछ ही बालक इसे है, उनमें तो एक बालक म्हारा घर नहीं, पै और भी जावेंगे, पर मतलब क्यों था, वो सारी चीजें आपने क्लियर हो जाएंगी, हमने क्यों बोली थी। मेरा कहने का मतलब यो है कि मैंने कड़ियां भी हमने नू नहीं बोल्या कि किसे खातर भी हमने माड़ा बोल्या हो, हालांकि हम कदे भी किसे वीडियो में किसे और का जिक्र ही कोनी करदे। जिक्र करांगे तो किसे खातर माड़ा बोलांगे, म्हारा खातर भी कोई वीडियो बनाएगा, माड़ा बोल रहा है, कुछ कह रहा है, सौ तरियां की बातें, इसी इसी बातें जो जिनके कोए सिर पैर नहीं होंदे, जो म्हारा तै जुड़दी नहीं, लोवा नहीं लागदी, के बेरा कड़ां की इसी इसी म्हाने सुणन नै और देखण नै जो है चीजें मिले हैं कमेंटां में और वीडियो बनाए बनाए लोग गेर दे, हम उन्हें भी इग्नोर करां। जड़ै तक म्हारा मतलब करया जावे, जब मैं यार दो जाए किसी टॉपिक पे तो ही बोलां मैं। यो बस मेरा के सोच का फर्क होया। जिस तरह उस दिन हमने इस वीडियो में नू बोल्या कि म्हारी गुड़िया म्हारा खातर लकी है, तो हमने किसे खातर नू और बोल्या कि थारा बाळक थारा खातर लकी है। हमने भी रहा, सारे के माँ बाप, सारे के बाळक सारे माँ बाप खातर लकी हो रहा है। एक छोटी चीज करके आपने समझाना चाहूंगा, इब जिस तरह यू मन्नै मेरा हाथ पे छह बना दिया, यू मेरली साइड तै मैं देखण लग रहा हूँ जो यू छह है, लेकिन आपकी साइड तै देखो तो यू आपनै नौ दिखेगा। तन्नै के दिखा यू? नौ। हैं? नौ। यू तो छह है यार। नौ है। छह है। तो कहे जा छह, मेरे छह दिखण लग रहे, मन्नै भी छह दिखे। तो या बात है, यू मन्नै बनाया छह है, यू उरां तै छह दिखे, लेकिन परां तै नौ दिखे। गलत मंत्री भी कोनी, गलत मैं भी कोनी। और जी गलत यो लिखियो भी कोनी। यू भी कोनी। तो ये जे हम इसे बात पर लड़ाई करण लग जानी, भाई ना, तन्नै तो यू छह गलत दिखे, तन्नै तो नौ है यू, यू तो न्यू हुआ, अगर मैं न्यू हुआ, यू छह है, ना तो यू गलत और ना मैं गलत। तो हाँ, दोनों ठीक, बस नजरिया का और कड़ै खड़े होके आपां उसनै देखण लग रहे हैं, उस चीज का फर्क है। तो या ही चीज म्हारी वीडियो, म्हारी नहीं, किसी की भी वीडियो आपां देख रहे हैं, जो लोग बनावे हैं, तो मैं आप तै खुद की जिंदगी शेयर करे हैं, आप उनने तो वो कर सको हो। अगर मैं समाज के बारे में कुछ बोल रहे हैं या किसी और के बारे में कुछ बोल रहे हैं, या फिर आपके बारे में कुछ हाँ, आपके बारे में कुछ बोल रहे हैं, फिर तो आपका वो करना बने है, है ना। लेकिन हम ये एक चीज नू सोच के देखे करो कि तम म्हारी जिंदगी में बड़ के, म्हारा ही एक फैमिली का मेंबर बन के ने और म्हारी ही उसका जिंदगी का एक हिस्सा बन के ना म्हारी जिंदगी ने देखण लग रहे हो, तो फिर तो हमने चीजें दिखेंगी। अगर आप दूसरा तरीका से आपकी उस पर तो देखोगे तो फिर आपने अलग ही दिखेंगे, क्योंकि इब अपना हरियाणा में तो के चीजें हैं, आप मामू दमतैण में, दमतैण में नरवाना ते परली साइड सुमन हो रहा जो मेरे और बद्दोवाला भी आ रखे हैं, म्हारी बोली में और उनकी बोली में भी थोड़ा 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 फर्क है। मैं हर वर्ड के, हर वाक्य के पाछे है, है, नू सी लावां, हम कोनी लांदे। थोड़ा सा आगे मनोहर है, मौसी है, उचाणा है, ओड़ा बग जाएंगे, उनकी अलग है, रिंकुरली की साइड अलग है, माँ है जड़े की जींद साइड की, जुलाना जींद में ओड़ा अलग है, और लेकिन डिस्ट्रिक्ट यू एक ही है सारा। तो उरे ही कितने रीति रिवाज अलग हैं, कितनी बोली अलग है, वो ही चीजें हैं। आप जड़ा देखण लग रहे हो, आपके उड़े रिवाज कुछ और होंगे, म्हारे उड़े रिवाज कुछ और है। तो ये सारे फर्क होए करें, और इन फर्कां के बीच में जो आप जुड़ के ना और एक फैमिली की तरह वहां देखोगे तो फिर सारी चीजें, हालांकि मैं सबकी बात नहीं कर रहा, मतलब कुछ ही वो हैं जो हैं वो हैं, पर उस वीडियो में बहुत ज्यादा कमेंट आ गए थे कि न्यू है, न्यू है। और मन्ने इस टॉपिक पर बोलना इस करके था क्योंकि हमने वा चीज कही है कोनी ना, हमारा कोई मकसद था कि हम किसी का बारा माड़ा कवां या फिर किसी बालक ना माड़ा कवां, भाई हाँ उसका बालक उस खातर अच्छा कोनी या उसका बालक उस खातर लकी कोनी। इब आवां उस टॉपिक पे कि हमने न्यू क्यों कहा कि हमारी गुड़िया यूनिक है और या हमारा खातर लकी है। तो सबसे पहला तो या चीज म्हाने बेरा लगी थी, क्या अल्ट्रासाउंड में बेरा लगी थी? जब थर्ड ट्राइमेस्टर का होया था, पांचवें महीने का लास्ट हुआ था, मतलब शरीर के सारे शरीर के सारे अंगां आला जो अल्ट्रासाउंड होया था, जो हमने या चीज बेरा लगी थी। और रिंकू ते मतलब भीतरे बता दी थी, जो जा रही थी अल्ट्रासाउंड करवाण, तो या बोली कि इनका बैर ना बताइयो जाएगा ना। लेकिन जो उड़े वा कंपाउंडर थी, नर्स थी, उसने आंदे साथ काउंटर पर बता दिया कि डर तो हम पहले रहे थे, क्योंकि पहला एक्सपीरियंस था मेरा भी भाई, शरीर के अंग भाई, ग्रोथ बच्चे की चेक करेंगे, उसका दिमाग देखेंगे, अंग देखेंगे, शरीर के अंग भी कोई कमी तो नहीं। दूसरा ग्रहण भी आ लिया था उससे पहले, वो भी डर हो रहा था मेरा, मैं गिर भी ली थी दो तीन बार, वो भी डर हो रहा था भाई पड़गी मैं, कुछ कमी तो नहीं पा बच्चे में, ये वो भड़क तो इनके भी चल रही थी, मेरे इनके भी घणी चल रही थी। तो गए अल्ट्रासाउंड रूम में, अल्ट्रासाउंड करया, फट ठीक करया, और जो डॉक्टर है वे इसी आग है, मतलब भाई लगा ले, मेरा तो बहुत ही लगा लो। तो उनके गल्ला भी, मतलब मेरा फर्स्ट अल्ट्रासाउंड है ना, जब तो मैंने थोड़ी चोखी जान पहचान कर ली थी, वैसे मैं बोल बतला के देख हूँ अच्छी। तो उनके गल्ला मैंने जान पहचान कर ली, तो बढ़िया बोले गए, करे गए, ठीक है, ठीक है, ठीक है। तो एक और उनके धोरे सीखण वाली बैठी थी, जो कंपाउंडर बाहर भी रहे थी, नर्स कह लो, नर्स जो अंदर भी थी, वह सीखण वाली थी, वो जो भी करे था ना, वो उसने बताओ था, जो भी उसने यूनिक चीज लगी, अलग चीज लगी नहीं, तो उसने बताओ था कि यह चीज नोट कर। तो कर लिया सारा कुछ। जुकर भी इसका फोटो क्लिक करे उसने कचक कचक नू, और फिर एक बार मेरी साइड देखा, एक बार उस स्क्रीन की साइड देखा, फिर तीसरी बार उस साइड देखा, फिर वे हंसण लगे आपस में, देख देखो, देखो, मैं के बात होगी सी, मेरे ती कोन बतांदे। फिर या तो आई ओड़ा तै बाहर पाछे तै। वा पहला ली, उसने आंदे साथ काउंटर पर बोल दिया कि न्यू है बालक। हाँ, और ओड़ा सारा में मतलब जितने भी मैंने बता दी स्टोरी। फिर उसने मतलब जो चीज है वो उसने बताया, भाई देखो ये चीज ऐसी है। मैंने बोली, है। फिर एक टाइम पर तो होया भाई माँ के एज ए मदर सभी को हो जे है, कोई चीज ज्यादा हो कम हो, अपना बच्चा में कुछ भी हो तो एकदम झटका सा तो लागे ही है। तो मखा ठीक है। फिर मैं बोली एक बार और सर अच्छे तै चेक कर लो, हांसण लगे, मखा एक बार और दोबारा चेक कर लो। फिर उनने मतलब मेरा मजाक के वे में लेके ना फिर आपस में बतलाने लगे। फिर मैं वो नर्स जो मेरे तै आगे आई, मैंने बोली कि बाहर जाके आप बताइयो ना। मेरे नू था कि मैं घरां जाके शांति तै आराम तै रह जाऊं। उसका जुकर मैंने भड़क सी ले ली कि मेरा माँ और भी ले ले, जीत भी ले ले। मेरे दिमाग में वो थी कि घरां जाके आराम तै शांति तै दिखाऊंगी, या चीज नू है। तो उसने मन्ने मना कर दिया, उसने आंदे काउंटर पे आवाज मतलब ऊंची सी बोल के कह दी, पता नहीं क्यों। उसके बाद बेरा तो भूल गई थी, बेरा नहीं की। नहीं, वो दूसरा तै बताने लगी। उसने जो सी दूसरी नर्स ओड़े बैठी थी, उसते बता दी। और ओड़े जितने बंदे बैठे थे, मतलब लुगाई आदमी जितने अल्ट्रासाउंड कराने खातर बैठे थे, उनते सबने सुन गई। तो मतलब सारे न्यू दूसरी, तीसरी हांसण लगे, हांसण लगे, न्यू देखण लगे भाई, मतलब कौन सा उसमें, कौन सा मतलब न्यू उनती सुनी। और फिर मैंने देखा पाछे तै या लिकड़ के आण लग रही थी भाई, मतलब मैं हो गया, मन्ने बेरा पट गया, मखा अपना आला है। माँ भी थी उड़े, पर माँ ते भी माँ ने ध्यान कोन दिया उस बात ना, माँ ने ध्यान दिया ना बताया, तो मन्ने बेरा पट गया था। मन्ने गाड़ी में बैठ जैसे रिंकू दे या मुंह सा लटका रही, मैं जमा धोली हो रही, नू हो रही, बताऊं तो कुकर बताऊं, इबे बताऊं या फिर, और नू भी हो रहा, डॉक्टर के पास जाना, रिपोर्ट लेके उसका डॉक्टर बतावे। मैं नू कह रही माँ, नू कहन हो रही, माँ जी तो आप बाहर बैठे रहियो, मैं कल्ली जाके आऊंगी डॉक्टर, तो मैं फिर भी शक होगा। फिर इनका शक सा तो धोली सी मोर। तो मैंने गाड़ी में बैठ जैसे तो बात छेड़ ली, मखा नू नू है, फिर इस तै बताया, समझाया, या बोली कि नू है, नू है। तो फिर मैं बोला, मखा अपना में कुछ कमी तो है नहीं, जो है ज्यादा ही है। और मतलब लक्की मैं नहीं जाएगा, ये चीज मन्ने भी पढ़ी है, ले ले रो रूम बेरा है, ओड़े भी सारे नू हैरान से हो रहे थे सुन के ने। फिर जब हम डॉक्टर कह गए, शालिनी जी तै दिखाया और चेक करया, उनती भी देख के उन्होंने बोली है, मतलब उनती भी उसे तरीका में मोटिवेशनल तरीका में। पॉजिटिव वे में लिया, लेकिन मैं फिर भी नेगेटिव वे में ही ले रही थी उस चीज ने। मैं डॉक्टर के सामने भी रो पड़ी, पटड़ पटड़ आंसू आए। फिर अब बोली क्या दिक्कत है, इस वजह से है। वहां फिर ओड़े भी नेट की मैं बस घरां चल लो, ओड़े भी फिर ये बात बूत करके ने घर आएगी। माँ तै भी जणू फिर बताया था गाड़ी में। ना ओड़े बेरा पट गया था मन्ने भी। रास्ते में। हाँ ना, ओड़े तो फिर आया पता नहीं। अल्ट्रासाउंड में तो बात कर ली थी, उड़ते लिकड़ दे। हाँ। तो फिर मतलब डॉक्टर ने भी बढ़िया वो करी, भाई ठीक है, अच्छे हो, तम लकी हो, या चीजें है और या कोई दिक्कत वाली बात नहीं है, मतलब पॉजिटिव वे में लेके चले। फिर जो ही इसका जन्म होया तो सबसे पहला वाही चीज मैंने देखी, मतलब, और मैंने भी देखी थी। बढ़िया लगी, मतलब, है ना? हाँ। तो एक बार तो मैं दिखाऊं मैं इसका एक्सरे कढ़ा गया। इस एक्सरे में उन्हें आज इसे चीज का करवाया था और यू इस करके करवाया था क्योंकि, और हाँ, पहला तो एक चीज सोचा थे मां जी, लेकिन इसका, या आई नहीं मेरे हाथ में और फिर इसके दूध दाद प्यान से जो हॉस्पिटल में था, जो उड़ाया गया देखा तो हमने एक और चीज मिल गई। दो चीज है इसमें जिसकी वजह से हम इसने यूनिक कह रहे थे, जिसकी वजह से हम कह रहे थे या लक्की है हमारा खातर और सबसे अलग है। तो you ultrasound देखो एक बार, अगर आपने दिखे तो। अल्ट्रासाउंड नहीं, एक्सरे। हाँ, एक्सरे। तो इसका यू इस हाथ का है। हाँ, लेफ्ट हैंड पे। हाँ, तो इसमें आप यू उरे देखोगे नहीं, या एक आंगली होगी, या इसकी दो होगी, या तीन होगी, या चार होगी, यू गुंठा हो गया उरे, और यू है इसका एक और गुंठा। ये देखो, इसका म्हारी गुड़िया का एक एक्स्ट्रा गुंठा है इस हाथ के उरे, वो आपने दिखाया भी देंगे। लेकिन कईयां के तो के होए करे कि शुरू में हमने आपसे इस करके नहीं शेयर करया था कि वो राखना है, नहीं राखना है, के करना है, के नहीं करना है, डिसाइड नहीं कर पा रहे थे। कईयां का नू है नहीं भाई, फुंगल सी हो है, मांस मांस सा हो है, पर इसके नू को नहीं भाई, मांस मांस है, वह भीतर तक पूरी न्यू है, हड्डी जुड़ रही है। या देखा पूरा तो देखोगे नहीं, या चीज देखो, यू गुंठा की हड्डी होगी और इस तरह या हड्डी और जॉइंट है दूसरा गुंठा की भी, तो दोनों गुंठे इसके जो असली हो गए नहीं, वे हैं। तो जब इसका जन्म होया, डॉक्टर ने बालक आला ने देखी, उसने भी मेरे ते या चीज बताई कि आप तो उस वजह से मैं बोली बड़े लक्की हो, दो अंगूठे वाली लड़की हुई है। तो फिर मैंने इसके बारे में और भी मतलब सर्च करी, जिस तरह यूट्यूब, उस पे गूगल वगैरह पर और पता करे। डॉक्टर ने बताया कि यह जो है, मतलब किसी के फुंगल फुंगल भी हुए हैं, हजार बालका में तो कोई एक बालक होए करे जिसके हाथ पैर के कड़ियां एक्स्ट्रा फुंगल होए करे। और वह मतलब वो शायद बेरा तो नया आया था डॉक्टर उसमें, हॉस्पिटल में फील्ड में और कुछ करके उन्होंने कहा लड़की का तो मन्ने भी पहली बार देखा, मतलब यो भाई एक एक्स्ट्रा गूंठा है, और वो भी उसने दाब के देखा ना, जुकर आपणे बेरा लग जा भाई इसमें हड्डी है कि ना है, वो भी हड्डी वाला है मतलब। तो आप उस चीज, उस वे में हम बोल रहे थे, उस वे में सारे म्हारे तै बोल रहे थे कि यूनिक का, क्योंकि लड़कियां का आपणे देखण में मिल जाएंगे, बहुत सारे में मिल जाएंगे ना, लड़कियां का भी मिल जाएंगे, पर वा होना, मन्ने मेरी जिंदगी में पहली बार देखी है कोई छोरी इसी जिसके मतलब नू दो गूंठे हो। मन्ने पहली बार देखी। और जिसके मतलब हड्डी भी हो, मतलब ऊं फुंगल नहीं हो, है ना? तो न्यू है तो न्यू है, उसका न्यू है हड्डी हाँ, सारी। फिर उसकी माँ ने जो अपने हिंदू जो धर्म है उसके हिसाब से देखा तो वो बताया भी राशि रूशि वाले ने, पंडित पुंडित वाले ने कि या बहुत लकी हो है, या चीज है, वा चीज है, वो है, वो है। उस हिसाब से तो या उसका वो मतलब लिगड़ा है। इस करके हम कह रहे थे कि म्हारा खातर या लकी है, म्हारा जो बालक है वो सबसे स्पेशल है, वो यूनिक है, क्योंकि जब कई हजारां में तो एक बालक इसा हुआ है नहीं, तो अपना तो मतलब यूनिक है, म्हारा खातर है, वा चीज हम इस करके कह रहे थे। और जे इस तरह मेडिकल वाला उस खातर तै भी लेके चालां तो जिस हाथ में यो है नहीं, तो उस हाथ की 35-40% उस हाथ में ग्रिप की स्ट्रेंथ ज्यादा हो जाए है, या साइंस भी कहवे है। तो अगर किसी हाथ में मतलब 35-40% पावर ज्यादा है तो वो लकी अपना आप है। तो इस वे में हम इसका कह रहे थे, और इसे या चीज हमने उदन आप ते शेयर करी थी, ठीक है। पहला हम आप ते शेयर तो कर दी थी, फिर हम या ईब लग भी डिसाइड नहीं कर पा रहे थे कि यू राखना है या इसका मतलब ऑपरेशन वगैरह करवा के नहीं कटवाना है, नॉर्मल करवाना है। फिर एक तो हमारे जो भगवान ने दे दिया नहीं, सारे म्हारे तै या चीज करने लगे, भाई तुम बहुत लकी हो जो थारा हिस्सा आई है, क्योंकि सारे नू कहो भाग आली है ना, ना, हाँ। ना। कुछ नू भी कह रहे भैया बड़े हैं, पाछे खुद डिसीजन ले लेगी, तमें छोड़ दो। हाँ, तो आज हम डॉक्टर पे या ही चीज पूछने गए थे, जो रिंकू बता रही हो कि या खुद डिसीजन ले लेगी कि इसका मतलब हड्डी है या ऊं करड़ा लाग है या किस तरह की है। तो जो इसकी या हड्डी दिखे है या है इसमें हड्डी है, मतलब यो पूरा गूंठा है, यो बधागा तो गैल यो भी बधागा, या ऊं फुंगल कोनी लटकदी रहंदी है, वा चीज है। तो हम इस पूछण गए थे, अगर मतलब ईब हम इसने कटवावां, इसका ईब ऑपरेशन करवावां तो क्योंकि कुछ नू कह रहे थे भी अगर ईब काची हड्डी है, ईब करवा लो तो हमें अगर निकलवाना है तो। मतलब लोग तो कहते रहेंगे, हाँ, मतलब कुछ जो सबके अपने एक्सपीरियंस में सलाह देते रहेंगे। तो इसे करके हम हमारे डॉक्टर से मिले स्पेशल, सलाह लेने गए थे। हाँ, सलाह लेने गए थे, उससे भी मिले हम, और उसने वा ही चीज बताई कि इब्बे म्हारा पूछण का मेन तो रीजन यू था कि जो या बड़ी हो जाएगी, एक तो या पे वो करवा ले इसका ट्रीटमेंट, आप इसने छोड़ दिया, या ही डिसाइड करेगी इसने राखना है, नहीं राखना है, क्योंकि रब ने दे रखी है इसका, रब की दी हुई चीज आपां तो नहीं खोसते, ठीक। तो म्हारा सिर्फ इतना था कि कोई दिक्कत तो नहीं आवा उसमें, तो उस खातर चेकअप करवाना था, उनती में बता दिया कि हड्डी है, बाकी यार जो 4-5 महीने की, 6 महीने की हो जाएगी नहीं, जो ही दोबारा इसके एक बार एक्सरे होंगे और बढ़िया तरीके, तो उसमें उनती सारा कुछ बेरा लग जाएगा भाई किस तरह केस होता है, कुकर है। ये तो हाथ ने नू खींचे थी नहीं, मतलब रखण जोगी भी कोनी हुई। हाँ। जब ये थोड़ी समझण जोगी हो जाएगी या कुछ भी थोड़ा और बड़ा होगा, गैल थोड़ा गूंठे की ग्रोथ और होगी, और बढ़िया तरीके से एक्सरे होगा। तो फिर उनती बताया कि हिसार में प्लास्टिक सर्जन भी हैं और ऑपरेशन वाले भी, हड्डियां बढ़िया हैं, आप ओड़ा जाके उनते मिल लियो और वह आपने सही सलाह दे देंगे। फिर हमने नू पूछना है कि अगर या मतलब ईब कटवा जी, वही सेम प्रोसीजर ईब है, इसका मतलब ईब ऑपरेशन करवा जी, और जे बड़ी हुआ करवा फिर भी वही है, मतलब नू नहीं हो भाई कुछ दिक्कत आवे। हाँ, हाँ। सिर्फ उस वे में। हालांकि हमने डिसाइड कर लिया है, हम रखांगे इसने, हम नहीं वो करते, क्योंकि या रब ने बनाई है, रब ने इस तरह चीज दी है, तो हम कौन है इसने छीनने वाले? म्हारा खातर तो बढ़िया है भाई, म्हारा बालक। हालांकि ये भी चीज सुनने में भाई इसने कोई कुछ का बालक खिंचा मैं शुरू में नू एक इस दिन घणी रोई, मैं जीत ने कह रही थी, मखा ना बालक खिंचा करेंगे, नू कोई नू कहा करेगा तेरा दो गूंठे है, ये है वो, फिर जीत नू लेके मैं फालतू ही लेके आवा है कि मैं कम तो मतलब मैंने नू एग्जांपल दिया था, मैं जिस तरह अपन नाक में वो देना, वो आप एक देवा, वो सही है, नू दो दे एक, और एक कोई खिंचाऊगा तो बोले कोई तो एक गूंठा दिखा करे या दो दिखा करे। अपन वो ध्यान में के दो दिखे करेंगे, दिखते कोनी कि मैं हारूं भी मखा आपां जिन्नू थप्पड़ मारा, एक तो अपना ही उसमें, लेकिन उसकी स्ट्रेंथ ज्यादा जी और तगड़ा लगा, वहां से कौन सा करेगा, वो आप इसके जो वहां दरिए फिर भी मैं मजाक में लेगी, मैं ठीक है। फिर लास्ट में इन्हें एग्जांपल दिया कि वो तेरे पेट में है, तू खुद ए नू सोचण लाग रही कि मेरे बच्चे का, तू गिल्टी फील करण लाग भी कुछ गलत है, कुछ गलत है, तो वो तो खुद ही सोचेगा, फिर दुनिया भी उसने खुद ही वो करेगी, लोग भी ताने मारेंगे। यार चीज देख, तू खुद इतना पावर, इतनी स्ट्रेंथ रख अपने में भी, बच्चा भी तेरा नू सोचे, हाँ मेरा खातर ठीक है, कोई कुछ कहे जाओ इग्नोर करे, तू खुद ए नू सोचेगी तो बच्चा भी नू सोचेगा, और फिर दुनिया तो कहनी है, कहनी तो तू और मेरे खातर ये सबसे बड़ी इंस्पिरेशन उरे ऋतिक रोशन बनया। एक हाँ। मैंने इसते भी उसका एग्जांपल दिया और घर के अंदर भी सबते कि अगर दो गूंठे होणा सुंदरता कम करे है किसे की। तो ऋतिक रोशन का नाम दुनिया के सबसे सुंदर जो आदमी है, सबसे खूबसूरत आदमी है, उनमें आवे है उसका। और टॉप स्टार है। हाँ, तो उनमें उसका नाम आवे है, वो ईब लग अपना रह रहा है। तो इसकी सुंदरता पे, इसका शरीर पे इसका कोई असर नहीं पड़ता। वह आदमी के टैलेंट, उसके गुण, उसका वो करे हैं। और जो रब ने इसते दे दी, तो हमने फाइनली ये चीज डिसाइड कर ली, हाँ, इसका चेकअप चुकअप हम जरूर करवावांगे। और अगर डॉक्टर ने कुछ दिक्कत बताई, फिर तो बेशक तो ऑपरेशन कराना पड़ जो, अगर दिक्कत नहीं बताई तो हम तो इसने रखांगे, जो रब ने दे दी है या, कोई दिक्कत नहीं है। कुकर दुनिया से डील करनी है, कुकर औरां ता वो करना है, कोई इसने बुरा बोले जो मैं शिकायत दूंगा, इतना है इसका बाबू का। तो ये तमने इसकी जो है गूंठा है वो भी दिखा दिया, और दूसरी चीज है वा भी दिखा दिया। तो ये खुलेगा सिम सिम, खुल जा सिम सिम। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। बेरा है, उस दिन हमने वीडियो डाली थी, कईयां ने, मतलब कोई बोले कि ब्लू कलर की आंख पाओगी, या फिर कोई निशान पाओगा, जुकर ब्लू, किसे किसे को होने जाओ, किते टिक्का हो जे है, किते कुछ हो जे, कईयां ने अंदाजा सही भी लगा रखे, के अंदाजा। कईयां ने भी कहता पैर की छह आंगली पांच, सब तै घणे तो इस चीज कह रहे थे कि जामण में इसका दांत पावेगा। हाँ, दांत, यूनिक चाइल्ड तो वो हो भी, म्हारा भी होया था। हाँ, सबके नू भी आ रहे थे, जिसका होया था वो कि म्हारा वाला का भी था वो दांत, यो यूनिक है इनका, यो यूनिक है। तो या यूनिक चीज म्हारा में एक तो पहली चीज तो है, ओ मेरे डुलडुले, ये देखो। गूंठा दिखा दे सारा ने। ये देखो, ये देखोगे नहीं आप, इसका नाखून, इस गूंठा का नाखून भी है। बस इसका थोड़ा सा साइज छोटा है। हाँ, इसका थोड़ा सा ही छोटा है। इसके हड्डी भी है पूरा कोई, देखो दूर लग, और इस सेम नाखून की ग्रोथ तो वह सेम सारा कुछ है इसके। बाल भी है आगे नाखून। हाँ, सारा कुछ है, सेम गूंठा है, मतलब वो अलग है, लेकिन यो इसके गल्ला ही बधागा, डॉक्टर बता रहे थे इसके गल्ला ही वो, इस गूंठा तो छोटा रहेगा यू थोड़ा सा, लेकिन सारा कुछ है। ये भी इसकी उरे थेली देखा नहीं जे, एक तो अपना ही नॉर्मल हो गया, लेकिन इसकी फालतू ले रही है तू। लकीर भी थेली में फालतू है। अपना हिंदू धर्म का उस हिसाब तै लेवां जी, उस हिसाब तै लेवां जी हिंदू धर्म का हिसाब तै, तो या चीज लकीर आली भी इसमें फालतू है या लक्की है। और उरे तै अपन देखांगे जिसकी साइंस का हिसाब तै थेली देखो कितनी चौड़ी होगी उरे तै, तो इसकी स्ट्रेंथ भी बढ़ गई। तो पहली चीज तो या है अपना डुडलूंग मुडलूंग है, या देखो सिक्स उंगलियां भी, छह उंगलियां भी बोलते हैं, सिक्स फिंगर बोलते हैं इसने, छह उंगलियां। और दूसरी चीज जो है वह और मैं आपने दिखाई दूं, एक बार उरा आओगे वीडियो में, कई बार चीज दिखे ना दिखे, तो उरा अपन ध्यान तै देखा नहीं इसका माथा पे, या कोया जो इसके नु गया ने बालक के रंग बदले भाई, कई रंग बदले करा वो है। तो जिस टाइम या हुई थी उसी टाइम बाद में देखी थी मैंने चीज, इसका उरा बिल्कुल दो आंखां के बीच में, दो सहेलियां बीच में, उरा माथा पे लाल टिक्का है। सही तो है, जब दिखा मतलब या स्माइल करे या फिर जो या आंख से, हाँ, जो ईब आपने शायद नहीं दिखदा हो कैमरा में, क्योंकि अंधेरा भी है, वैसे ईब मामने दिखण लग रहा है, यू ए आंगली टेकू नहीं मैं जड़े, उरे है देखो, एड़े। थोड़ी सी चढ़ा लेनी जब तो जुइया दिखण लग जाए। जुइया चौड़ी चढ़ा ले हर वो कर ले है, नहीं तो उरे न्यारा ही दिखावा होने, इसका लाल टिक्का है माथा में, जामणू ये है जो। तो दूसरी चीज यूनिक यह है, या मामने इसका जो जन्म हो लिया, जन्म होने के बाद में बेरा लग गया। तो फिर इसके भी अंदाजे नु ले रहे थे, भाई पिछला जन्म में को तगड़ी भगत पावेगी, कुछ वो होगी, नु होगी। तो इस करके माथा वहां लगी। मैं तो इन्हां नु कह रहा था कि वहां तो कितनी बार जुइया पेट में थी गिरी है, तो वहां पेट में कड़ियां चोट लग गई होगी, तो उस वजह से यू। तो इसका वहां बेरा नहीं कि इस वजह से है, लेकिन है इसके यू, और बद्धा ही जावा यू शायद। ये बद्धा का ना होगा इस चीज का मामला बेरा नहीं, या के नाम है, डॉक्टर भी कह दे कि वो दिख रहे हैं बर्थ मार्क तो सबके किसी की में जो हमारा शुभम है, उसके उरली साइड है नहीं हाथ में, उसके हाथ में नु जुगर टांके आए होए। आगे पीछे। हाँ, नु जुगर अपन टांके आए होए नहीं होए, हाथ में भाई टांके ले दिया और कट का वो निशान, उसका नु निशान है शुभम का जामणू में। और वो जमा अलग ते दिखे, ब्लू कलर का तो जमा हाँ, डार्क अलग दिखे वो भाई, जुगर अपने नहीं कट ले इधर अपन टांके पर या फिर वो घा ठीक हो जाए, वो वाली चीज है उसका जन्म ते में। तो ये दो चीज हैं जो अपना डुड़दू मुड़दू ने म्हारा खेतर लक्की और यूनिक बनावे है, और या चीज मैं आपते शेयर करनी थी। हालांकि देखो, म्हारा भी वो बने है, शेयर करने से पहला हम संकोच में इस तरिया थे कि बालक है यू, इसकी जिंदगी डिपेंड करे है इस चीज पे किस तरह कुछ है, लेकिन लास्ट में हम हो गए संतुष्ट। हमने कोई मतलब नहीं किसी तै, कौन के कह रहा है, अच्छा कह रहा है, इसने माड़ा कह रहा है, हमने कोई मतलब नहीं। इतना सोचा, जो चीज कुदरत ने इसने, भगवान ने इसने दे दी, तो आप उसने कोई नहीं, मतलब अपना कोई हक नहीं है छीनने वाले। वो उसका हक इसने है, या खुद बड़ी हो जाएगी, जो ही फैसले लेने जोगी हो जाएगी, या खुद डिसाइड करेगी, पापा मन्ने रखना है, मम्मी मन्ने रखना है, नहीं रखना। बस यही सलाह आज हम डॉक्टर ते ले गए थे भाई, क्योंकि के बेरा बड़ा होया पाछे ट्रिम ना हो, अर इबे काची हड्डी थी तो इबे निकल गई। डॉक्टर भी आज बल्कि नु कह रहे थे कि आप ईब नु कह रहे हो राखणा आपने, लेकिन यार स्कूल में जाएगी जो ही फिर नु कह फिर दिक्कत भी हो जाएगी और बालक चिढ़ाण लग जाओ, करण लग जाए, तो वहाँ कोई दिक्कत नहीं है उस चीज ने, यार देख देख के आपके स्ट्रॉन्ग बन जाएगी। तो ये सारी चीजें आपके स्यामी क्लियर हो ही गई हैं, सारा कुछ आप तै बता ही दिया है। और कमेंट ना करियो कि यूनिक चीज के है, बताओ, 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 क्योंकि बहुत उतावले हो। और आप या चीज करे जाओ नहीं, कई बार मैं रिप्लाई नहीं करण पांदे या कुछ भी नहीं करण पांदे, कई टॉपिकां पे कह दियो कि आप तो कही जाओ, मैं उन्हें फैमिली मानते नहीं, फैमिली मानते नहीं। तो मां, आज मैंने आप तो चीज पहला बताई भी है कि मां, तमने फैमिली मानना हाँ। फैमिली मेरा कहने का मतलब नू है, तम म्हारी लाइफ ने म्हारा ही नजरिया से देख रहे हो, म्हारा ही परिवार का हिस्सा बन के देख रहे हो, तो उस तरीका से तम म्हारी फैमिली हो, यूट्यूब फैमिली हो। बहुत सारा आप तै प्यार है, आभार है, और न्यू जुड़े रहो, प्यार करते रहो। फिर मिला आपां शाम ने अपना फैमिली जंक्शन पे नया व्लॉग में। बाय। जब तक, सॉरी, आज अपना डुडलू मुडलू के हाथ से करवाएंगे बाय, इसकी डबल थंब से। कर दे।